पानी दे दे पिया को। ଖାଇଲା ବାଘ ମୋହରୁ କଞ୍ଚ ମାଂସ ଛଡ଼େଇଥିଲା। ଖାଇଲା ବାଘଟା ପୁରା ରିଭେଞ୍ଜ ମୋଡରେ ଥିଲା। ଖେଳଟା ସିଏ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲା ଆଉ ମୁଁ ଶେଷ କରିଦେଲି। ଏଥର ସେ ପଣ୍ଡିତ ପୁଅ ଜାଣିବ ଗୁରୁ ସହିତ ପଙ୍ଗା ନେଲେ ପରିଣାମଟା କେତେ ଭୟଙ୍କର। तू रहिले सिंगा राजा मो बच्चा बचेइब। ओ कोन एते बड़ बोका हैछि तो भलिया गोटे अनलिमिटेड क्रेडिट कार्ड को डैमेज करी ओ बिजनेस को मो डाउन कर दे। तहरे काम करिब तो तोते मु एमिति जगारे पहुंचाई देबी जे जोठी राजा तो वासना भी पाइबनी और जोठी तू हबो हजार हजार बेवफा मानकर बेट पाट ओपर तुष्टार मार करुवा नायक मानकर मधुर सागर तापरे मु हेबी माले माल और लाले लाल बाबू बाबू बिहारी हमारे निभारा दुश्मनी करे मरेगा। राजा तो बर्बाद बिगेल बजिला मारे तू एथर भयंकर भावे बर्बाद हबो बर्बाद हबो तो रानी ए रानी अरे पानी ग्लास आनी लो। ओहो ए सुपरवाइजर कामटा करी हम आज बापा आसंतु सफा सफा मना कर काली ठारो ड्यूटी जीवी। रानी अरे सोई पल्लू ने बणम अरे पानी ग्लास ए लो अरे रानी खो शीघ्र खाइबा मारिबो मते भीषण भोक कले जा से सुनिले न कहिबी आसिला बेलु 10 थर डाकिले हेले से ममता जमा सुनु। ओहो सोई पड़िथबो जा डाकी दे खाली डाकिबी ता काली मु 10 टा तरफणी मारिबी। अरे कोन खोला किसे ए देखुनु आसिला बेलु कबाट ठिया है अरे जबी तोर सोइबान अछि जब तते निद लागुछि तू कबाट बंद कर सोइबो ना तापर आजिकाली जुग जा हेलानी मो कथा से जमा सुन। हौ हेला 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 जा काम डाकी दो जा रानी अरे बाबा कोन कुछ करो भाई कुछ करो हो देखि तो तुसी आगे दे कोन खाइ छी मोबाइल देख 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 मणि पठे नहीं अरे कोड़े ला तो चित्कार कर उठु काई मिंचा मिंचा बगना हां कुछ लोग होसा
ସକାଳରୁ ସଞ୍ଜ ସଞ୍ଜରୁ ସକାଳ ଖାଲି ନିନ୍ଦା ନା କର କଣ ହେଇଛି ଆଲୋ କଣ ହେଇଛି ଆମ ରାଣୀ ସେ ଗ୍ୟାଙ୍ଗଷ୍ଟର ରାଜା ସାଥିରେ ସବୁଦିନ ପାଇଁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି ଯୋଉ ବାଟରେ ଯିବା ପାଇଁ ଝିଅଟାକୁ ବାରଣ କରୁଥିଲି ଆମ ବାପ ପୁଅଙ୍କ କଥା ନ ମାନି ସେଇ ବାଟକୁ ଆପଣେଇ ନେଲା ନାଇଁ ବାପା ନାଇଁ ମତେ ଯାହା ଲାଗୁଛି ରାଣୀ ତା ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଯାଇନି ଏ ରାଜା ତାକୁ ବୁଝିଲା ବୁଝିଲି କରି ଏ ଘରୁ ତାକୁ ଉଠେଇ ନେଇଛି ତୁ ଗୋଟେ କାମ କରିପାରିବୁ ମତେ ଟିକେ ମିଶ ଦେଇ ନାଇଁ ବାପା ନାଇଁ ପାରୁନି ପୁଅ ସାରା ଜୀବନ ଦୁଃଖ ବୋଝ ବୋହି ବୋହି ଶେଷରେ ଦୁଃଖ ଗୁଡାକ କଟା ହେଇ ମୋ ଦେହ ସାରା ପୋଡ଼ି ଯାଉଛି ଭାଇ ବୋଲି ଯୋଉ ଝିଅଟାକୁ ମାର ମମତା ବାପର ସ୍ନେହ ଦେଇ ପାଳିଥିଲି ଶେଷରେ ସେଇ ଝିଅ ବୁଢା ବାପ ପିଟି ଏମିତି ବିଧାୟ କରିଲେ ଯେ ଅଣ୍ଟା ସଳକି ଚାଲି ପାରୁନି ପୁଅ ସେ ଦୁଃଖ ସାଙ୍ଗକୁ ପଦ୍ମନାଭର ପାହାଡ଼ ମତେ ଟିକେ ମିଶ ଭାଇ ଏତେ ଦୁଃଖ ସେନି ଲାଇଟ୍ ବି କଟି ଯାଉଛି ବିଷ ତମେ ଖାଇବନି ବାପା ବିଷ ସିଏ ଖାଇବ ବହୁତ କଷ୍ଟ ଭାଇ ଯିଏ ଆମ ବାପ ପୁଅ ଦିଟା ଜଳରେ ଛୋଟ